हाँ दादा, मने हुण्यो यार, सरपंच फार्म भर रहा थी, सही बात है? कई बात करी यार, हैं? ये बता, थाने मालूम है? असन वे के थी, हपना तो देखी रहा हूँ, महिला सीट आई जा। एक लोग फार्म भरेगा फिर, ये माँ है कई जाएगा। हाँ। असन वे के सरपंच सरपंच के चक्कर से we go खान वैसे ही जा। हाँ, तो दोचा फाटी जाएगा, दोचा। हाँ, सरपंच महीना सालिया बापड़ा। मुंडो दई ना पेला। ये लोग तो अबे थी केवा लाग्या, हमाको ध्यान राखी लिया। तो करे, मी के नाना सोरा, हैं? कि थाको ध्यान राखी लांगा। थाका टापरा में से जागा रे। सरपंच का हपना देखी रहा थे भाई। हैं? या महिला सीट आई है ना, देखो तो थाका लोग सरपंच बना। देखो सी, एक योजना को नाम नी दिया था, मैं कही दूंगा कि भाभी से ऐसो मत कर, भगवान का टापरा में से थाका होगा, भगवान का।